एक ये भी सुना होगा आपने, ये भीष्म जी की धुन होती थी। सुनी? अच्छा। इसका AG AG लगाया करते पहले। AG AG जगत में बड़ा तो बताया काम। बालोटिया धर्मपाल जी ने लगा रखी इसमें। AG AG देश का बदल रहा इतिहास, थोड़े दिन के अंदर अंदर कितना हुया विकास देश का, बदल रहा इतिहास। ये लगभग उन्होंने बनाया होगा करीब 1976 के आर पार, 76 77 के, जहाँ तक मेरा अनुमान है। बाकी तो उनके बेटे सुरेंद्र जी हैं, उनको भी इतना मालूम नहीं होगा जितना मेरे को मालूम है धर्मपाल जी का। उनमें के के लगाया था, उसमें के भाव बताता हूँ उसको। जो तणियां बांध्या करते उनके 1300 के सूट आज, नंगे पाँव फिरते उनके 250 के बूट आज, पाणी में लगावें गोते बागड़ किए भरूट आज, रोटी बां में खड़ी कपास देश का, बदल रहा इतिहास। ये उनके जाने के बाद बहुत कम सुनी जाती हैं, बहुत ही कम सुनी जाती हैं। हैं? पूरी तो सारी बड़े होनी, घणी बड़ी लिस्ट रहेगी फिर। शायद मेरे याद आली तो मेरी छोड़ो, याद आली तो यो, हाँ, न्यारी चीज है। मैं वो आपको उपलब्ध कराऊंगा, किताब भी दूंगा मैं आपको, धर्मपाल जी की किताब भी दूंगा आपको, जिसमें 15 तो ऐतिहासिक कथाएं हैं, करीब 97, 98 या 100 के करीब भजन भी होंगे। और वो आपके ग्रुप के साथ ही, इसके साथ जुड़े हुए भी, जो वरिष्ठ बैंक प्रबंधक हैं सुरेंद्र जी, सुरेंद्र जी बालोटिया धर्मपाल जी के बेटे हैं और शिक्षित परिवार है, मेरे अच्छे प्रेमी हैं, रोजाना बात हो जाया करती हैं और आज कराऊं भी गा। आजादी संबंधी भी एक भजन, ये मेरे भाई साहब गाया करते। AG AG उनकी याद करो कुर्बानी, दुनिया में से जा नहीं सकती उनकी अमर निशानी, उनकी याद करो कुर्बानी। सुना है यो? दादा भाई नौराजी ने घर बार दिए त्याग, आजादी की मांग करी, देश का जगाया भाग। गोखले जी साथ साथ सेवा में गए थे लाग, दोनों प्यारे नेता मेरे हिंद का जगा गे भाग, दोनों प्यारे नेता। सबसे पहले इन्होंने चिंगारी सुलगाई थी आजादी की। फिर आजादी के महान कवि नेताजी रविंद्रनाथ, 300 किताब लिखी आजादी की एक साथ। महात्मा तिलक जी ने नारा दिया दिन रात, छोड़ दे विदेशी इब तो मेरी प्यारी भारत मात। यो हिंदुस्तान नहीं देखे इब औरां के मुंह कानी, उनकी याद करो कुर्बानी। ये राजाजी महेंद्रनाथ होए, इन्हीं के आसपास, जिंदगी बिताई सारी, परदेशों में किया वास, गोखले भी सेवा के में साथ साथ। इसने सबका ऐसा नाम दिया है। आखिरी में सभी जो क्रांतिकारी थे ना, जिनका लोगों ने नाम ही नहीं सुन रखा, ये ज्ञानीराम जी का भजन था, बहुत बढ़िया भजन था। ज्ञानीराम जी की अच्छी कविता होती थी और ये मेरे भाई गाया करते थे कि ज्ञानीराम जी अड़ेवा वाले। हाँ, तो ये इनका नाम से तो मैं परिचित नहीं, कौन सा गांव था उनका, लेकिन ज्ञानीराम जी काफी भजन मेरे भाई के पास। तो ये जो चीज थी ना, ये जो धुन थी, ये गाने की धुन थी, और आज भी इनको स्वीकार करें तो आज भी उनमें वो ही मिठास है, वो ही सौदा है। लेकिन ये कवि कहाँ बैठ के बनाते हैं, मूछां कै मरोड़ी मार चालूंगा और मेरा साला कौन बोल जा, कहाँ तो इनकी डायरी है, कहाँ इनकी बही है, पता है।